दीपक, ठाड़ तो दिया करते। क्या हो गया? के बड़बड़ करोगे एकले? स्याणी, न्यू सोचूं था, आखिर में मेरा भाई था वो, मन्ने घर तै ताड़ के कोई गलती तो नहीं कर दी। किसी बात करो हो, गलती के करी थी? वो उसने करा ए तो दगा था, इतने इतने रुपये की चोरी थोड़ी ना होया करे। और फिर एक बात बताओ, जब बाबू इतना बीमार था तो वो आपां तै फोन करके मतलब बता सके था, न्यू थोड़ी ना होया करे। बता सका था, जिद्दे तो गुस्सा उठण लग रहा है। क्यों, उसकी ये कमी है ना, हमेशा खोल दिया है। अरे कदे उन्ने न्यू कोनी देख्या ना, काम कुकर होया करे, कुकर ना होया करे। बाप बीमार होया तो कोनी देख्या ना, माँ बीमार होई तो कोनी देखी ने। देखण की बात इसी है, वे चाहते तो खुद का काम संभाल सकते थे, पर ना, उनने ऐसा कुछ ना करा। वो अपनी टुच्ची सी नौकरी उसने सर पर धर के हांडे थे, उसमें क्या हुआ है? अर वे भी इब लागे थे उस लुगाई के आया पाछे। हमेशा नाट्या करता, मैं छोटी मोटी नौकरियां तै कद्दे घर कोनी चाले। अरे संभल जा, संभल जा, कद्दे नहीं संभल्या। उसने सारी उम्र नहीं यही काम करे। मैं न्यू सोचा करती देवर की नादानी है, पर उसकी नादानी कोनी है, समझे? ये देखो, ये चोरी चकारी, ये फ्रॉड करने, ये अच्छे लक्षण है के? घर के घर में तो रुपया गायब हो गया। या ए तो दिक्कत है, चोरी करी, जिद्दे गुस्सा उठा है। एक तरफ तो न्यू लागे है कि गलती कर दी मैंने, फिर दूसरी बार न्यू देखूं ना कि चोरी करी है तो सही भी करया है। सही करया है थमने। उसके लागेगी ना, इब न्यू बेरा पाटेगा कि भाई कुकर रुपया कमाया जा है, कुकर के घर के खर्चे चाल्या करें। बेरा तो लाग ए जागा, इब न्यू बेरा लागेगा ना महंगाई के चीज हो, अर घर क्यां के दगा करण का नतीजा के हुआ है। हुआ है तो अर बाबू, स्याणी, तू बाबू की सेवा पर ध्यान दे, ठीक सै ना, और काम छोड़ दे। मन्ने तो सदा उनकी सेवा करी है। अर इब भी मन्ने करणी, न्यू सोची थी दुराणी आ जाएगी, देवर सुधर जाएगा, पर ना, उनने तो दोनों की में और गेम रच दिया। उनने न्यू सोची घर की घर में तो चोरी करांगे और जिसे लेवांगे। रात ने 1 बजे तक माँ पादा पड़न लग रही थी, स्याणा हो जाएगा आराम। फिर मैं कह क्या, माँ सो जा, तब भी बीमार होके पड़ जाएगी ना तू। कोई बात कोनी, चलो थम, आऊँ हूँ। ठीक सै। इसके कपड़ा लगायो, टंकी का। टंकी का कपड़ा, मन्ने इनकी जिंदगी का कपड़ा लगा दिया। देवर देरानी गए, कोई दिन मैं इन सासू ससुरा ने सड़का दिन रहता। मैं भी इनकी सेवा करूंगी के? जब सेवा ही करानी होती तो दुरानी तै ना करवा लेंदी। रुपये चोर। क्यां तै रोण लग रही सै? इब तो ठीक सूं मैं। सवेरे देखूं तो रोंदी पावै सै, दिन में देखूं तो रोंदी पावै सै, रात नै रोवै सै, 24 घंटे रोई जा सै। इन आँख्यां नै फुड़ा लेगी। सही कहो स्याणा, तम तो ठीक हो गए, पर छोरे नै देखण नै के बेरा किस हाल में होगा। भूखा सै, तिसाया सै, राजी सै, खुशी सै। हट के एक बार भी न्यू ना बताई कि मैं उड़ै हूँ, इस हाल में हूँ। मन्नै न्यू लागे छोरे में कमी कोनी, हमने किते किते कमी कर दी हो। अच्छा, एक बात बता, रोए तै के उल्टे आ जाएंगे भाई, हैं? तू दिन रात रोवेगी तो तेरे किमे न किमे हो जाएगा। मैं तो बीमार सूं, तू और बीमार हो जाएगी। मेरा कुछ ना बिगड़े, पर जिसका गाभरू बेटा माँ तै दूर हो जाए ना, उस माँ नै पूछ के देखो, कितना क दुख हो है। बड़े औखे पले बेटे। बात तो मानूं स्याणी तेरी, फिर के करां, बात तो इसी होगी। Our new सोचां एक बार तो अपना बेटा इसा कोनी जो चोरी कर ले। अरे एक बार न्यू सोचां हाँ, अक वो रुपये 12 लाख कड़े तै ल्याया, वो 1 रुपया कोनी कमांदा। ना, मेरा मन न्यू कहवै है कि संदीप इसा काम नहीं कर सकता, पर थारे आली बात भी साची है कि रुपये आए कड़े तै। मन तो मेरा भी कोनी मानदा। फिर तू बताओ ना, इस बात का इलाज के सै? अर दीपक नू कह दी अक मेरी अलमारी में तो 12 लाख रुपये लिकड़ रहे हैं बाबू, तो वो रुपये कड़े गए? तू सोच के देख। हम जिसी सोच के पाली थी ना औलाद, उसा फल ना मिल्या। आदमी औलाद ना पाले, एक सपना बुणे है। आदमी का खुली आंख्यां का सपना औलाद, कि हम अपनी औलाद ने पढ़ावां लिखावांगे, नौकरी लावांगे, पर बेरा कोनी। स्याणी, ये तो सबे सोचे सै, अक म्हारी औलाद ने पढ़ावां लिखावां, पाळां पोसां, सुथरी ढाळ कामयाब करां। फिर एक बात बताऊं के, कदे कदे कर्म की काकरी इसी अड़ जा सै, अक माणस का भी बस कोन चाले उठै। ना स्याणा, म्हारै काकरी ना अड़ रही, म्हारा तो कोई बड्डा पत्थर अड़ रहा है। ठीक है। के जरूरत थी रुपये चोरण की? मांग के ले ले, भाई भाई में के फर्क हो है? अर दीपक के नाटा था उसने रुपये। वो कद्दे को नाटा रे। फिर एक बात बता, चोरी तो 1 रुपये की हो, चाहे लाख की हो, चोरी तो चोरी हो सै। स्याणे आदमी सही कहो सै के रुपया एक इसी चीज है, भाई भाई में दरार गेर दे, ज्यूकर म्हारा घर में पड़ गई। पड़ गई के? राम जाणे, रुपये कड़ गए। या तो संदीप ने बेरा, अर या ऊपर वाला ने बेरा। ठीक है। मैं तो दुविधा में घेर दी। इस बात का तो भेद ए कोन चाल्या स्याणी। ना भाई, मेरे धोरै तो किसे का फोन ना आया, बात भी ना हुई है मेरी तो घर में, 2-3 दिन हो गए। फिर इब कित सै बाबू? के हो गया एकदम बाबू के? ना भाई, घर ने तो आऊंगी मैं, इब कित रुक्या जा मेरे पे। ठीक सै भाई, धन्यवाद तेरा बताण खातर। के हो गया यो एकदम तै? और मन्ने इतनी पराई कर दी, फोन करके बताण जुगते भी कोन्या। बाबू मरता मरता बच्या अर मन्ने बेरा भी कोन्या। मैं बताऊंगी इनने जाके, समझे के अपने आप ने। जब बाबू का किमे हो जांदा तो। इब जाऊं। अड़े सी लवा दो, पाणी भी कोना, मन्ने तो प्यास लाग गई। कसूती गर्मी हो रही है। एक काम कर, चल किते किमे खावांगे। पूरे 3 दिन हो गए चालदे चालदे, मेरे तो पैर भी दुखण लाग गए। बेरा ना किसे गाम बड़े हैं, आड़े कोई साधन के, साइकिल आला भी कोनी आवे। पर एक बात बताओ, आपां ने इसा के गुनाह कर दिया जो इतनी बड़ी सजा मिलण लाग रही है? एक बात बताऊं स्याणी, जो अच्छा करे है ना, उसने न्यू ही बुराई मिल्या करे, उन्हें न्यू ही ठोकर खाणी पड़े सै। हाँ, टेंशन ना ले तू, सारा किमे ठीक हो जाएगा। अरे एक बात और, मैं न्यू कहूँ था, देख, कै दिन हो गया आपां ने घर ते लिकड़े, ना तो कोई घर है, ना कोई नौकरी, किमे ना मिला है। एक काम कर, तू तेरे मायके चली जा। घर ने चली जा? किसी बात करण लाग रहे हो थम? अर इस दुख की घड़ी में छोड़ के एकला ने, अर मैं अपणा घर ने चली जाऊं? वो कहा करें कि धणी बीर तो दुख सुख के साथी होया करें। बावली हो रही है के तू? मैं कित ले जाके बैठाऊं तने? हैं, 3 दिन तो हो गए, कदे किते धर्मशाला में डटा, कदे किते मंदिर में डटा हाँ। इसते बढ़िया मैं किते नौकरी देख लूं, कोई घर देख लूं, फिर तने ले आऊंगा। मैं के न्यू कहूं, तू सारी उम्र खातर चली जा। चाहे कितनी बार कह ल्यो, मैं थामने छोड़ के इस दुख की घड़ी में मैं जाऊं कोना घर ने। दुख की घड़ी आदमी एकला काट लिया करे, पर लुगाई गेली हो ना, तो उस पर दूनी दुख आ जाए। तेरी भी टेंशन, काम धंधा की भी टेंशन, अर कोई घर मिल जाए, या भी टेंशन। कोई बात कोनी, जित भी थम बेशक चाहे रोड पे बैठोगे ना, तो मैं भी रोड पे बैठ जाऊंगी, पर मैं जाऊं कोना। वो अलग बात हो है, वो घर था कि हम दोनों कट्ठे रह सकां, पर ईब तो कोई दिन खातर तू जा सके सै, हैं? इतना अपना काम सही नहीं हो। क्यां ती चली जाऊं? और पहली तो वही बात, आप दोस्ती का नाता तो रहा करदे इस घर में, पर ईब तो दोनों धणी बीर हैं ना, कई एक दिन काट लेंगे या जिंदगी जो ईब काटण लाग रहे हैं। हाँ, तो यही मैं कहण लाग रहा हूँ, सारा काम ठीक हो पाछे, तने मैं आप ले आऊंगा खुद जाके। अच्छा, दुख में तो थमने एकला ने छोड़ जाऊं और फिर सुख आए पाछा मैं आ जाऊंगी। इतनी भी निर्दयी कोन्या मैं। चल ठीक सै, थम मानना कोनी किसे की। मैं किते कोन जाऊं। एक छोरे धोरै फोन तो करया था, उन्ने बोल्या, "भाई, मैं किमे रपिये गेरूं सूं।" सुन, मेरी बात हो गई, मेरे यार दोस्त, और वो न्यू कह सै, भाई, दो एक दिन में आ जाइए, और एक कंपनी में बात करी उसने, और रुपये 16-17 हजार रुपये है, तो सही हो जाएगा। और फिर उड़े है ना, किराए ने कमरा ले लेंगे। सही है, एक बार बात करके देख लियो, बन जा तो बात न्यू है, दर दर की ठोकर तो ना खाणी पड़ेगी। फिर तू इतनी घबरा क्यों रही है? और किमे खाणा तो वो बता दे, हैं? ना, कुछ ना, बस थोड़ा सा न्यू सर में दर्द हो रहा था। अच्छा। तावळ तावळ पी लो ना, फिर चल पड़ांगे अड़े तै। चाल तो पड़ांगे, थोड़ी देर आराम कर ले, पंखा चलण लग रहा है, हवा लगण लगी। और या और सुन ले, दो एक दिन की और टेंशन रह रही है, दो एक दिन काट लें बस किसे ढाल, फिर चाल पड़ांगे। क्यों रहा है? हाँ, के बात है? क्यों रहा है? के कहे हो? वो कई देर होगी, वो गंदे गंदे इशारे करे था। के कह दी मन्ने इसते? या होगी इसी खुद, इसते सोहनी सोहनी राखूं सूं। रुक जाओ, रहने दो ना। सोहनी सोहनी धरी रह से, परे ना हो। एक बार मार दिया नहीं कि बार होश नहीं आओगा। तेरे बरगे आज तक काल हो गए। जान दे, कोई बात ना। जान दे, कि इन तै भी के डरै सै, अर के डरा? फजूले आ जा, बिगड़ जा तो भली चाहो। अर स्याणी, मैं न्यू ही कहूँ था, इस ताले नहीं, इस ताले डेरे, वे छेद देंगे खामखां। अर जब घर नै चली जाएगी ना, मैं एकला हूँ, ये किम्मे कोनी कहेंगे। अर ये भी कोई तेरे कानी आँख ठावैगा और मेरा जी बळैगा। सुन, बैठ आराम, इसमें बैठ जा। मैं तेरे तै ये भी समझाऊँ, अर वा बात फेर कहना चाहूँ कि तू घर नै चली जा। अरे मैं सब किमे सही हो जाएगा ना, मैं किमे घर कमरा किमे ले लूँगा ना, जिब तन्नै बुला लूँगा। अर नौकरी की भी बात होगी कि 5-7 दिन तो चली जा, ना तो है ना ये, यो एकला कोनी इस धरती पे, घणे हैं इस ताले। थारे होते मन्नै कोई किमे कह सकै है? अर कितनी बार समझाऊं कि मैं कित्ते कोन जाऊं। अर एक बात और बता दूं, जब घर के नू कहा करते आप तै कि म्हारा छोरा निकम्मा है, कमांदा धमांदा कोनी, निठल्ला है, मन्नै बहुत दुख होया करता। पर बात या है कि मैं कुछ कर ना सकती। आपका दुख सुख में गैल तो खड़ी हूँ नी मैं। पागल हो रही है? अरे तू रोण क्यों लग रही है? वे किमे कह, कहण दे। उनकी तो बात मन्नै स्वीकार राखी थी कि हाँ, मैं निठल्ला हूँ, नाकारा हूँ, मैं एक बेकार बेटा हूँ, उस घर का बेकार हिस्सा हूँ, मन्नै स्वीकार राख्या था। पर चिंता ना कर, मैं तन्नै दुख तकलीफ में कोन देख सकता। पहली बात तो तन्नै मेरे घर नै ल्याया था मैं एक दोस्त के नाते, अर इब तू मेरी पत्नी है। तो समझ में आ गई? इतना ही हक देण लाग रहे हो, तो एक छोटा सा हक मेरे तै भी दे दो कि दुख तकलीफ तो बंटवा सकूं नी। मैं घर नै कोन जाऊं, मैं आपके साथ रहूंगी। चलो, चलो, ठीक सै, तेरा जी करे, तू डर कर ले, पर है ना। बाबू, इब तो कोई दिक्कत कोनी ना आपकै? ना बेटी, मैं तो ठीक सूं इब, आराम सै। फिर तू बता, तू ठीक सै ना? बस ठीक ए हूँ बाबू। हाय माँ, नू एकदम तै पराई कर दी थमनै। इतनी बड्डी बात होगी घर में, अर बताओ भी कोन्या। बेटी, आजकल सौ बीमारी हो सै घर में, अर फिर या तो आम बात होगी, छाती में दर्द हो जा, डॉक्टर कै जांदे अर छल्ले घाल दे। के के बताऊं, तन्नै भी और बहुत काम सै। माँ, काम अपनी जगह है, ये चीज अपनी जगह है। और फिर एक बात और बताओ, संदीप का फोन आया था मेरे धोरै। फोन आया था? के करा बाबू थमनै उसकी गैल? ए बेटी, अरे क्यों जिक्रा करे सै? माँ, बेटा है तेरा तो वो, तू इस ढाल की बात करे? बेटा होंदा ना, तो एक माँ बाप कानी ठोकर मार के ना जांदा। तो ना इसे काम करदा है। उसने घर में चोरी कर ली, उसनै शर्म कोनी आई। के बात बाबू, सबूत है थारे धोरै कोई उसने चोरी कर ली? सबूत तो कोनी बेटी, फिर घर तै रपिये और दूसरा कौन ले जा था? माँ, तू तो दिन रात उसकै धोरै रहड़ी है। मैं तो फेर भी सासरे जाए पीछे कित मिली हूँ उसतै, लेकिन मैं भी कह सकूँ या बात तो कि और चाहे वो सौ उपद्दर करता हो, पर वो चोरी ना कर सकता। बेटी, पीसे देखे पाछै मन बदल दे, देर ना लाग्या करे। के बात माँ, आज तै पहले घर में कदे पीसे रहे कोन्या? इतने इतने कोनी रहे ना। तो बेटी, एक बात बता, 100-200 रुपये की बात कोनी, 12 लाख रुपये की बात सै। कड़े गए? घर में और कोई तो आवै कोनी। बाबू। और कौन काढै था? थम मेरे तै नू बताओ, वो बाहर हांड्या करता पूरी पूरी रात, कदे किम्मे, कदे किम्मे, कदे आज लग चवन्नी ली थारे पै? खुद कमाया करता तो खुद का खर्चा कर लिया करता। तो हमने भी किमे ना दिया करदा। तो माँ, दिया ना करता तो लिया भी ना करता थारे पै। बस इब कमाओ खाओ, जो चीज गई उसका क्या याद करना है? आए का सुख नै गए का दुख म्हारै तो। माँ, तेरी छाती पर थोड़ा भी हाथ कोनी आंदा। बेटी। वो कित तो रह रहा होगा, गैल तने वो बहू भी काढ दी। बेटी, तू ना पाछली बात ठावै, मेरै दर्द हो सै, मन्नै भी बेरा है, एक माँ तै बेटा दूर हो जी दुख हो सै। तू मेरी उम्र में आओगी ना, जब नै बेरा पाटेगा मैं के के दुख लिए बैठी हूँ। एक्शन। अरे बेटी, हम भी के कर दे, उस पर चोरी का इल्जाम लाग रहा सै, हम भी मजबूर थे। अर तू एक बात बता बेटी, 12 लाख रुपये उसने अस्पताल में जाके भर दिए, वो कमांदा तो कोन था एक आना, 100 रुपये चाहिए तो हम दिया करदे उसने। बाबू, सिर्फ उस पे इल्जाम लाग रहा है, चोरी करी कोन्या उसने। मेरा भाई आवारा जरूर है, पर चोर कोन्या। अरे एक बात बताओ, सारी दुनिया में घूमे है वो, के किते तै रपिये कोन कर सके था? बेटी, हम जाणां वो चोर कोनी, पर एक बार तो अपनी सफाई दे सका था ना। माँ। उसने पलट के जवाब ना दिया। के बात माँ, इतनी तो समझदार है तू, जब वो चोरी करता ना तो देता सफाई, पर उसने रपिये कोन काढे, जब उसने घर तै पार ठा लिया। तू एक बात बता, तन्ने तेरे बाबू का बेरा पाट्या, तू भाजी आई है ना, उसने एक बार भी फोन करके न्यू ना पूछी कि मेरे बाबू का के ज्ञान है, माँ तू ठीक सै के? और कोई सबूत ना दिया। अक कड़े तै रपिये ल्या, ना नू कह द्या, मैं उड़े तै रपिये ल्या दूं, ल्या सूं, बता द्या फट देसी। चलो बाबू, कोई ना, जै उसने घर तै रपिये काढ़ भी लिए, तो भी थारे पे तो लगाए हैं, बाहर तो कोनी उड़ाए। हमने ना जरूरत थी। या बात कोनी, लाए तो मेरे पै सै। फिर एक बात बता, मांग के भी ले सकै था, नू भी कह सकै था, "भाई बाबू बीमार सै, मन्ने रपिये दे दो, बाबू के लगाणे सै।" चोरी करने की क्या जरूरत थी? या बात बड़ी जल्दी कह दी तन्ने। अक उसने खोज खबर भी ना ली तेरे बाबू की, वो ही तो ठीक करवा के गया होगा अस्पताल में। खोज खबर तो थमने भी ना ली। ये थारा घर तो है रहण ने, खाण ने रोटी तो है थारे धोरै, वो और के एहसान कर दिया फिर, म्हारे रपिये छोरे के काढ़ के अर उन दूसरे लगा दिए, के मतलब है यो? हाँ, यो कौन सा उपकार करया भाई? खुद के धोरै तै लगावा, अर जित तो मानना रे, अक मेरे बेटे ने कमा के और खुद किते तै ल्या के लगाए सै, हैं, इब घर के रुपये ठा के निन्ने के निन्ने दे दिए, के जोर पड़ गया उसने? वो तो नू सोचा था तू भला कुहा ले। चलो कोई ना बाबू, थम इतनी टेंशन ना लो। ठीक सै बेटी। भाई, हम तो कोई हाँ, जा तू चाल के आई है, ले तेरी खातर चा चू बना दूंगी। मैं तो बना लूंगी आप, बैठ जा तू। जा, कर ले आराम, इन्हें रोटी पाणी भी खुआ दे। बता, छोरी आप नू कहण लाग रही सै, फिर भी ना काम। छोरी आगे भी कही होगी, आले सुक्के लाए होगे कि मैं घर तै काढ़ दिया। उसने न्यू कोनी बताई है कि मैं चोरी करके लिकड़्या हूँ। बेबे, इसमें म्हारी गलती कोन्या, गलती उसकी सै। वो कुछ ना बोल्या, अर वो कहंदा ने, तो उसकी सुणी भी जावै अर सारी बात बोली भी जावै अर। भाई, वो बोले के, बिना कसूर थमने इतना बड़ा इल्जाम लगा दिया उस पे, वो बोलण जोगा रहा अभी? अच्छा, हमने इल्जाम लगा दिया, अर उसने खुद ने ये काम करे थे, हमने किमे ना करे, ना फोन करके मैं तै न्यू कहूँ अर भाई या बात हो गई, बाबू को दिक्कत हो रही है, तू आ जा तावली सी, मैं आके दिखाऊंगा, पर उन्ने रपिये चोरने जरूरी थे के? नू ना सोचता तू, अक उसने के बेरा नू सोची हो, अक इसते बुलाऊंगा तो यो नू सोचेगा, अक यो किसे लायक कोन्या जो बाबू ने दिखा सके। मैं मान लूं इस बात ने, ठीक सै, वो दिखा के ल्याया, अच्छे बाबू दिखाया, इलाज करवाया, सारे काम करे। पर नू तो बता दो ना थारी भाण ने कि वो इलाज चोरी के रुपया तै होया था ना, उस पर कड़ै एक फुट्टी कौड़ी कोन्या उस पर। तो भाभी, नू मान ले, चोरी के रुपये वो कितै उड़ा के ना आया, तो जीजी, बाबू पे लगाए हैं, बाबू ठीक हो गया। था, वो फोन करके नू भी कह सकै था कि भाई मन्ने रुपया की जरूरत है ना, नू बता दो ना, 14-14 लाख रुपये लाग जाया करें के ये ऑपरेशन में? 3 लाख लगा लो, 4 लाख लगा लो, 14 लाख रुपया। मैं अपने भाई तै बात कर रही हूँ, एक बार तू चुप रहेगी? भाई, तेरी भाभी ठीक कहे है। देख, मैं इस बारे में के बोल सकूं? भाई, कम से कम तन्ने तो भरोसा करना चाहिए था उस पे। मेरा दुख सै उस वो चीज का कि उसने रपिये चोरे, घर तै लिकड़्या, वो किते बाहर दर दर की ठोकर खाण लग रहा है। पर मैं करूँ के, मजबूर सूं मैं भी। अर फिर एक बात बता, चोर आदमी कदे अपना हक छोड़ के चला जागा के? अर वो घर तै लिकड़ के चला गया, उसका के इस घर में हिस्सा ना था? अपनी मर्जी तै ना गया वो, बाबू ने धक्के मारे हैं जब गए हैं लोग लुगाई दोनों। तो वो चाहवै ना तो अपना हिस्सा लेके जा सकै था, इस बात का भी बेरा होगा भाभी तन्ने। फिर ले लेगा हिस्सा, हम हिस्सा लेने को नाटे, पर हमने इस घर में चोर बर्दाश्त कोनी होंदे जीजी, ठीक सै। इसा है वो, इसी लुगाई। मन्ने तो नू सोची थी ब्याह हो जाएगा ना उसका, सुधर जाएगा, वो तो दुगना बिगड़ गया, चोरी करण लग गया घर और के बात, जब उसने चोरी ना करी होगी तो थम सारे झूठे होगे ना, फिर थम कित लिकड़ के जाओगे? वो रुपया कित गया फिर? भाभी। जीजी, के कहो, हिस्सा मांग ले यार, 2 मिनट लागती पुलिस में फोन करण खातर, फिर हो जाए ना पांच ओड़े। अर बेबे, एक बात और, तेरी भाभी तो कहती, ले पुलिस में फोन कर दो, अर सजा हो इसने। अर मन्ने इसे चक्कर में फोन ना करया कि वो बाहर लिकड़ जाएगा ना, कोई दिन में अक्कल लाग जाएगी, घर ना आ जाएगा पाछे, अर समझ जाएगा वो। भाई, अक्कल उसकै लाग्या करै जिसने गलती करी हो। थम क्यों छळण लाग रहे हो दोनों जणे? अरे इसकी तो छोड़ चल, या तो बिना ज्ञान की बात करै है, तू तो पढ़्या लिख्या है, पुलिस भी प्रूफ मांगै है। घर की है के भाभी तेरी पुलिस, जो नुए ठा ले जाएगी आके? बेबे, जीजी, एक बार तो अरेस्ट करके ले जाती। तो वो सारे ने करके ले जाती, एकला ने नहीं। तुम तो इस तरह बात करो जणा थारा धणी लाग रहा हो पुलिस में, थमने सारी जानकारी हो। म्हारी बात ही सुन ले, रुपया चोरी हो रहा घर तै, ठीक सै, रुपया नू भी बेरा कोनी बात ऊपर आण दे थारी भाण, ठीक सै, मैं तो लाग गया, नू भी बेरा। आई है राजी खुशी बात करांगे, पर ये तो उसकी मातड़ बन के आई सै। भाभी। पर जीजी, थारे एक भाई का इतना दुख हो रहा है, थम दूसरा का सिर पर चढ़न लाग तो दूसरा का के दुख करूं? आराम तै खावे है, पीवे है, सोवे है, के दुख मानूं? अगला का रुपया चोरी हो रहा है, खाना पीना भी छोड़ दे के? फिर अगला का रुपया चोरी हो रहा तो घर में धरना जरूरी था? अरे इसा दुख था तो भाभी अपना धोरै राख रुपया ने। धोरै था जीजी, और हम तो घर भी उनका भरोसा छोड़ के गए थे, हमने के बेरा था पीछे तै ये काम करे पाओगे। आगे चोरी हो तो मैं भी मान ल्यूं किसी और ने कर लिए होंगे। जब घर में वे दो लोग लुगाई, माँ अर बाबू हॉस्पिटल में, किसका नाम लेवां इब? थम बताओ। इब समझ गई भाभी मैं, ये सारे किसके बोल बोल रहे हैं। किसके बोल बोल रहे हैं? थारी भाण चाहवे के है? पीहर छुड़वाना चाहवे खुद का। कर ले इब तू। के बात है, तू पीहर भी छुड़वा देगी के? मन्ने के चोर लिया तेरा? मन्ने तो इसा लागे जीजी, हम दोनों भाण भाई इसे। अरे तू इस तरह चुप ना करता। कोई बात ना, वा तो पागल हो रही है, तै भी क्यों पागल हो है? तै चुप हो जा। पागल कोन्या भाई, घणी स्याणी है। सुनेगी। अपना घर बसाए बैठी हूँ ना, घणी स्याणी हूँ, पीहर तो बता रही ना, घणी स्याणी, दो बार और फिर भी भूखी सोएगी। मैं तो ना सोती भूखी, पर थारे में बड़ेगी ये बात। प्रिया, तू उसके चक्कर में क्यों बुराई लेण लाग री भाई? अरे उसका ना वो पड़ोसी है, मेरे तो जिसा तू है भाई, उसा ही वो है। बेबे, मेरे खुद का दुख सै इस चीज का, तूने रपिये चोरे क्यों थे, पर अक्कल लाग जाएगी ना, वो घर एक बात बता, हमने बेरा तन्ने सब किते तमाशा बनाया इस बात का। तू ए बूझ उस तै कुंड में ले जाके एक भाई तन्ने क्यों कराया यो काम? हमने सारी बात पूछी थी, घर रखी थी उस टाइम पर। रहण दे भाई, इसी भली ना लागती मन्ने तेरी लुगाई, जो तन्ने आराम तै बैठ के बूझी होगी उस तै। बेबे, उस टाइम पर की बात ही इसी हो रही थी, मेरा घर उजड़न तक की बात आ रही थी। ठीक सै भाई, थाम अपना तो बसाओ राजी खुशी। या बन्नो आए पहले तो वो तेरा भाई ही था, पर इब बरोबर ही हो गया वो। बेबे, किसी किसी बात करण लाग री सै, तू बिन काम उसकी मेर लेण लाग री है, मेरे तो बुराई बांधण लाग री सै। बावली हो री सै जमाई। बहन, इसकी बात साची है कि उसकी बात साची है? माँ, जाऊं मैं। बेटी, न्यू खाली पल्ले कुकर जावे है? कदा सूट साट ल्याऊं और फिर काल तो आई थी, रात रात में क्या हो गया इसा? माँ, बैग ए खाली है, भीतरला सारा भर राख्या है तेरे बेटे बहुआं ने। बस, इब जाण दे मन्ने तो। अर मैं तो रात रात रुक गई, वाही गलती कर दी माँ मन्ने, सांझ ने चला जाना चाहिए था उल्टा। कोई ना माँ, पर ध्यान राखियो अपना। बेटी, न्यू खाली पल्ला जागी ना, म्हारी ए बदनामी सै, कितने दिन में तो तू आई सै। अरे फेर न्यू कह बोल्या, बेटे बहुआं ने भर दिया, झोला भर दिया, कहना के चाहवे है? के बात माँ, इज्जत बदनामी भी लागू है के थारे? मतलब, भाण बेटी तो खाली हाथ जा, तो वा तो बदनामी है, जबकि उसका तो लोगां ने बेरा भी ना पटै, अक के लेके गई है के ना। अर छोरा घर तै काढ दिया, वो बाहर धक्के खाण लाग रहा है। जब बदनामी कोन्या, लोग किम्मे कोन कहते के माँ थमने? बेटी, बार बार एक बात ने पीटे, फायदा के है इस बात का? चल, तेरा सूट साट दुआ के ल्याऊं मैं। ना माँ, सूट साट तो उसतै दुआ दे, रुपये तो उसके लिकड़ गए बेचारी के, मरण नै हो रही वा। देखिए सूख के किस तरह कांटा होगी, ना खाया जा रहा, ना बोल्या जा रहा उसतै, हैं? मेरे तो नू नहीं समझ में आ रही, जिस माणस के 14-14 लाख रुपये लिकड़ जा, वो उसमें इतनी चटकाई किस तरह रह है? वा टाइम पर खावे भी है, इतनी बोले भी है, किस तरह होश है उसने इतना? बेटी, के बताऊं, वो तो उसके पीसे लिकड़ रहे। मन्ने तो आप ना बेरा, मैं तो कदे चारे नहीं ओळ सोळ ना करी। इब रपिये जाणे के भगवान जाणे, अर के भाई काढण वाला जाणे। साची बात बताऊं माँ, छोरी का ब्याह हो ना, जब उसका पीर छूट जाया करे, पर मेरा ना छूटा था, जब तक मेरा वो भाई था इस घर में। पर हाँ, आज छूट गया। इसी बात करे बेटी, इबे मैं जीऊँ सूं, तेरा बाबू जीवे सै। बेटी का पीर न्यू ना छुट्या करे। बेटी बूढ़ी हो जाए, पर आणा जाणा, लेणा देणा बूढ़ा ना होया करे। भाई मेरा भाई ना रह रहा माँ इब, वो उसका हो गया। और जो था, जो भाण बेटी की इज्जत कदर जाण्या करता, आणिया जाणिया की करया करता, वो थमने घर तै काढ ए दिया। और रही बात माँ बाबू की, तो जिस पीर में माँ बाबू की चाल्या करे ना, वो ही पीर बेटी का होया करे। पर थम तो खुद उनके बोल बोलो हो और उनने की पैड़ी चाल रहे हो। माँ, मैं कहना कोन चाहती या बात, पर पछताओगे एक दिन, सारी चीज थारे आगे आ जाएंगी। थमने ठीक कोन करे उसकी गैल्यां। बस बेटी, मैं तो दो पाटियां के बीच में पिसूं। मन्ने तो न्यू ना बेरा ना, जिंदगी गाड़ी कड़े सी रुकेगी जाके। दो पाटियां के बीच में कित पिस रही है तू तो? एक तरफा खड़ी है, अपने बेटे कान खड़ी है बस तू तो। दूसरा तो तन्ने तोड़ के फेंक दिया, ज्यूकर चाह में तै माखी काढ के फेंक दे हैं। बेटी, मैं कड़े टोहूं उसने, अर के मुंह लेके जाऊं? के बात माँ, उसने टोहण के नाम का तन्ने घर तै बाहर पाँ भी कोन टेक्या इब तक, फिर या बात क्यों कहे तू, कड़े टोहूं मैं उसने? चल, मैं जाना भी नहीं चाहती बेटी। क्यों? अक मैं इस घर में ब्याही आई थी और इस घर तै अर्थी उठेगी। मैं देहली तै बाहर पैर भी नहीं टेकना चाहती। फिर के बात माँ, वा बहू भाज के बड़ी थी, वा किस तरह काढ दी तन्ने इस घर तै? वा भी राखी हो। इस बात का जवाब तो ऊपर वाला आप ए दे देगा एक दिन, मैं कुछ नहीं कह सकती बस। वो भी थमने ही देगा माँ जवाब, उन तै कोन दे, या बात भी ध्यान राखिए। मैं तो न्यू कहूँ कि मन्ने बेटे गेल्या दगा करया हो ना, तो मेरा आगे आ जा, और जो और किसी ने करया है, तो भगवान इसे जन्म में बदला ले लिए। मैं और कुछ नहीं कह सकती। अच्छा। चल ठीक सै माँ, ध्यान राखिए अपना, और बाबू का भी ध्यान राखिए, खाणा पीणा दवाई सारी टाइम पे दिए। मैं फिर कहूँ बेटी, आज रुक जा, मेरे गेले तो बैठ के भी ना बतलाई, और जो बात ना कहनी थी, वा कहगी। मैं कौन सा कुआं में पड़ूं? ये देख, डांगर भी बेचारे गामड़ा में खड़े सैं, भीतर भी कोन बांधते। ये हो रहा है इनके। बेरा है ना भगवान। के देखा सै उरा? के बात सै? रोवै क्यों सै? के बात सै? बात बता। के रोऊं स्याणा, बेटा कोनी गया घर तै। मेरा सुख चैन सब किमे चल्या गया। इब तो मन्ने भी न्यू लागण लग गया कि संदीप में इतना खोट ना था जितना खोट आला मान रहे हाँ। आज छोरी इसी इसी बात कह के गई है, धरी जान को चक्की जा। के कह सै, छोरी गई, मिल के भी ना गई? के करती मिल के, ऊपर तै न्यू और कहेगी कि मेरा पीहर छूट गया। जिस घर में माँ बाप की ना चलती हो, उस घर में आणा बेकार सै। आज पहली बार छोरी खाली पल्ले गई है। मेरा हाथ का उत्तर दिया, मन्ने चाहे किमे दे आओ। तो खाली क्यों भेजी? किमे दे आती उसने। बहुत कुछ लेगी स्याणा। दीपक ने अर आरजू ने ताने मार मार के झोला टाडा भर दिया। ताने मारे? अरे उनने कौन सोची? अब के कहण लाग रे बाण ने? जब छोरी के बोल सुणे ने, तो मेरे न्यू जचगी के संदीप में इतना खोट कोनी, म्हारे में ही खोट है। हमने उससे पूछना चाहिए था कि बेटा, साची बात बता दे, बात के है? स्याणी, उसने पूछण का मौका ही कोन दिया। हैं, न्यू बोल्या रुपये काढ लिए, कह दिए, अर वो तो लिकड़ गया घर तै। अर एक बात बताऊं, मन तो मेरा भी कोन मानदा, फिर के करां? अपने पास सबूत तो कोनी अक उसने न्यू साबित कर दें भाई, यो चोर कोनी। ये दीपक तो सीधी कह सै अक मेरे रुपये इसने काढे सै। स्याणा, एक बात बता, थारी गोजी में इतने इतने रुपये होया करदे, कदे उसने बिना मांगे रुपये लिए थे के थारी गोजी में तै? ना, लिए तो कोनी स्याणी। फिर इससे बड़ा सबूत के होगा कि म्हारा बेटा चोर कोनी? फिर भी हम उसने न्यू समझ रहे हाँ कि वो रुपये ले गया काढ के, अर फिर मान लिया रुपये काढ के भी ले गया तो उसने थारे पे लगाए हैं, अपना तो कुछ नहीं करया। बात तो ठीक सै स्याणी, या बात तो आप ही समझां सां, छोरा बहू तो कोन समझदे। वो तो न्यू कह सै, सीधी कह सै, अर रुपये इसने काढे सै, ना म्हारे रुपये कड़े गए। बता, उनने किस तरह समझावां? जे मेरा बेटा सामने हो तो मैं एक बार न्यू तो पूछ ल्यूं, अक मन्ने किस बात की सजा दे रहा है? अरे वो तो बोल्या है कोनी, किसे बात का उत्तर कोन दिया, न्यू भी कोन कही, अक बाबू मैं कोनी काढे, मैं तो किते तै उधारे ठा के ल्याया सूं, लेकिन ना, न्यू नाम लाग दिए अर लिकड़ लिया घर तै। बता के करां? बेरा नी किस हाल में होगा। के? एकला आदमी कित्ते पड़ रेड़ के रात काट ले, बहू गेल, लोग के कहेंगे, अक इतना बड़ा जमींदार का बेटा हांडे किराए के ढूंढे, मेरा नंदा के बेरा कुकर होगा। स्याणी जी, दुख तो मेरा भी घणा ए पावै सै। तू तो है ना रो के कह दे तेरी बात, मैं तो दिल पर पत्थर धर रह्या सूं, मैं तो ये भी रो भी कोन सकदा। हैं? मैं के करूं और किसका करूं? अरे कड़े टोहवां, बेरा कोनी कड़े गया सै, कित रह सै, किस हाल में। करूं तो बात न्यू कह, उस चोर खातर रोवे के जो म्हारे रुपये काढ के ले गया। अरे वो तो सुणै है कोनी किसे की, उनका आगे कहना भी के सै, उनने तो काढ्या, वो ना कह तो क्यों लिकड़ के जा था? एक बार आगे न्यू कह दे ना, मैं रुपये ना ले गया, तो मेरे माथे तै यो टीका तो मिट जा कि मैं एक चोर की माँ कोनी, मेरा बेटा चोर कोनी, पर क्यूकर करूं मैं? कोई बात कोनी स्याणी, देख माड़ा मन ना करे, जो बात जा ली ने, उसने कितनी बार याद करी जा, अर मन ने दुखाई जा, रोई जा, आंधी जागी हो, बीमार हो जाएगी, और किम्मे आणी जाणी कोनी। इब के इलाज सै बता, तू बता दे के इलाज करां। इब तो मौत ए इलाज है ना, बेटा आवे नहीं और मैं जीऊं नहीं बस। बस उत्ता काम हो गया। अब स्याणी मैं तो तन्ने न्यू कहूँ सूं, धीरज धर, टेम हो सै यो भी, कोई घड़ी थी, और के बेरा भगवान सुण ले, तो के बेरा बेटा आ जा। ना, मेरे ना जचे। अरे जचे क्यों कोनी? एक बात बता, गया था तो न्यू आ भी सके सै, फिर विश्वास रखना चाहिए। उस दिन मैं भागवान समझूंगी स्याणा, जिस दिन मेरा बेटा आ जाएगा। बस इब तो रोणा है। कोई बात ना, घणी चिंता ना करया कर, ठीक सै ना? अर उनने किम्मे ना कहा कर। हो ही गया दलिया भी। बल्कि यार किमे पकड़न का कोनी पड़्या के। काम तो सारा सुथरी ढाल संभाल राख्या था मन्नै। अरे हैं? काम तो ठीक सै, तू नू कह थी रुक के आऊं थी, तू तो काल गई थी, आज उल्टी आगी, के हो गया? ना, बस नुए आगी मैं तो। बाकी एक बात है, मेरे ही दुश्मन हो तम, मेरे आगे तो पाणी की बाल्टी भी ना ठाओ। अरे देखो क्यूकर जचा राख्या सारा काम। काम तो करणा पड़ेगा ना, लोग नू कह देंगे काम ना करदा किमे भी। अर तू भी ना करूं तो नू कहेगी काम ना करदा, अर कर दिया तो ही उस भड़कै है काम कर दिया। हाँ, बस मुंह बंद कर दिया था हमने मेरा। मुंह बंद? बैठ जाओ। मैं तो बैठ जाऊंगा, तेरा क्या हो रहा है? ना, किमे नहीं। बेरा ना किमे, गई तो जद कसूती हंसती गई थी, अर इब आई तो नुए मुंह लटकाई आई है। वो तो किमे खास बात भी कोन्या, अर नू देखा तो बात सै भी, कहो तो बता दूं। वो तो मैं तेरी शकल देखदे समझ गया था कि किमे बात है ना, इतनी देर तो तू मुंह लटका के बैठण आली कोनी। बता के बात है? थमने बेरा है, संदीप का कितना काम कोन जच रहा। कोशिश तो वो बतेरी करे है, सारा दिन घूमे जा है बाहर, पर उसका कितना काम की सेटिंग बैठे ना रही। घर ना आवे तो माँ बाबू सुनाए जा है, फिर वो छो में आ जावो तो भाभी कह थी, अक के नाम है बेबे, काम देख लियो कितना। तो मैं थारे तै कहूँ, उरा रह लेंगे वे, उरा जचा लियो कितना काम उसका। तो या इसमें सोचण की के बात है, बुला ले। फिर भी बूझूं तो गी, बुलाण नै कोई एक दो दिन खातर थोड़ी आवेंगे। तो उसका काम मैं करवा दूंगा ना आप, मन्नै तो पहले भी कही थी तेरे तै। मेरे कहण का मतलब यो है, दोनों जने आवेंगे, फिर उरे ही रहेंगे वे, काम करेंगे इतना। हाँ, तो के दिक्कत होगी? अब दो आपां रहां, दो वे भी रह लेंगे, दो रोटी वे खाएंगे, दो आपां खावां, बात तो आई है। बस मैं नुए बूझूं थी, देखियो कदे आज जे करो ये मीठी मीठी बात और फिर वे रहण लाग जा तो नू कह दो। लोग दो रोटी कुत्ते के भी गेरे हैं, और वे तो अपने हैं, अपने के जोर पड़ा था उन दोनों ने रखण में। सही बताइयो, समझदारी वाली बात करी है या ताने मारे हैं? अरे समझदारी की करी है। ठीक। तन्ने सारी हाण नू लाग जा ताने मारूं था। मैं भाभी तै बात कर लूंगी, फिर थम एक फोन कर दियो संदीप धोरै। बेबे, तन्ने क्यां खातर बुलाया अड़ै? अर क्यों तेरे नै जीजा तै न्यू कही कि इन्नै नौकरी लगवा दो? सारी बात हो रही थी म्हारी, नौकरी भी मिल जा रही। अर छोटी मोटी तो मैं करूँ ही था, किमे बची कुची इज्जत सै, वा और चली जागी, अर तेरी भी चली जागी अड़ै। मन्नै बेरा तेरे दिमाग में के बात चाल रही है। तू नू सोच रहा है, अक तेरे जीजा आगै मन्नै सारी बात बता दी, अक घर नै नू नू चोरी का इल्जाम लाग्या, घर तै काढ राखे हैं, पर इन बातां का तेरे जीजा नै कोनी बेरा। तो जीजी, ये बात छुपी ना रहा करे, काल नै बेरा लाग गया तो देख, म्हारी वजह तै थारा घर नी उजड़ जा, देख। भाभी, आदमी खुद का खुद ए चोर होया करे, किसी बात करे है तू? एक बात बता बेबे, तन्नै भी इसा लागे है कि हमने रपिये चोरे हैं? हाँ भाई, तू ही बता दे या बात। जै इसा लागे तो मैं तन्नै उड़ै बुलाऊं? काल ए गई थी मैं घर नै, रात रात भी काटणी भारी होगी थी मेरी उड़ै। सवेरे वापस आई हूँ। घर नै गई थी तू? बस भाई, घर का खाता जमा खराब हो गया है, माँ बाबू की कोई ना सुणता, अर वे तो उनने के बोल बोले हैं, ज्यूकर वे कह ना, नुए चालना है। भाभी की सुणाई हो बस उड़ै, और किसे कोनी होंदी। बेबे, न्यू बता, इसकी के गलती थी, हैं? अरे दोनों जने बाबू ने ठा के भाजे, अर सेवा भी करे या तो, दिन रात सेवा करी इसने, आई थी उस दिन तै। हाँ, अर आई थी उस दिन तै, यो रोला है ना, उस्से दिन तै शुरू हो रहा है। भाभी उस्से दिन तै चिढ़ रही है, जिस दिन तै या घर नै ब्याही आई है, अर या सारा काम करे है। भाई, तेरी सबतै बड्डी गलती या थी, अक तू बाबू नै लेके भाज्या, या फिर हॉस्पिटल में ले जाते ही उस बेशरम धोरै फोन कर, आके संभाले दोनों जने। अर रही बात उसकी, तो वा तो भाई खुश है इस चीज में, अक तू आवारागर्दी में चाले जा, बराबर में तेरा घर बस गया, अब क्यों राजी होगी, नू बता। जीजी, एक बात बताओ, अगर म्हारी जगह अगर थम होंदे उड़ै अर बाबू बीमार पड़ जांदा, तो थम लेके कोन जांदे? हम मर्द क्यूकर छोड़ दे, इब नू बताओ, माँ बाप रह गए आखिरकार ना वे। बात तो तेरी भी ठीक सै भाभी, पर देख ले भला करणिया कै गैल के होया। और मैं तो तेरा भला मानूं भाभी, इतनी सब सुन के भी, इतना सब देख के भी तू डट रही है, बसा रखा है तने। बस तू मेरे भाई का साथ ना छोड़िए। बेबे। किसी बात करण लाग रहे हो जीजी, इस दुख की घड़ी में इसने मैं छोड़ के जाऊंगी? कदे भी ना जाऊं, या बात तो सोचियो भी ना तुम। इसके तो पहले ठोकर लाग रही है, मामा वाला छोरा ने ऐन टाइम पर नाट गया था। जीजी, नू बताओ, किस तरह साथ छोड़ दूं मैं इनका? मेरे बाबू की इज्जत राखी ना इनने, नहीं तो हम तो मरण पै आ गए थे। भाभी, सब एहसान भूले जा है। इब इसने के कम करया? बाबू ने लेके भी गया है, ठीक भी करवाया है, सारे काम करे हैं, वो भी तो मरदा ही बचाया है। पर देख ले, जो थोड़ा भी कोन एहसान हो तो। पर छोड़ो इन बातां ने, बतेरी होगी ये बात, काल तै इन्ने बातां लेके दिमाग खराब होण लाग रहा है। मेरी सुन ले तू, सांझ ने तेरा जीजा होगा, काम की बात करण जा रहा है, और पक्की ये मान ले, तो तन्ने काम करना है अपना मन लगा के। और मेरे भाई, तेरे आगे हाथ जोड़ूं, अपनी भाण की इज्जत बचा के राखिए। बारे सवेरे घर तै बाहर नहीं जागा, कदे उरा भी रात ने 12-12 बजे आके बड़े तू, ये काम नहीं चलेंगे। और भाभी, तन्ने सिलाई आवे है, मैं उरा कह दूंगी सारे गली मोहल्ले में, तू अपना सिलाई शुरू कर, घर में अपना काम कर, वरना काम तो इतना सै कोन्या, मैं आप संभाल लूंगी। और रही बात, इन बातां का किसे आगे जिक्र नहीं जाना चाहिए, ना तो मैं बताऊंगी और ना थारा मुंह खुलना चाहिए। पागल हो रही है बेबे, तेरी इज्जत थोड़ी नू उछालांगे अड़ै। अर तू नू कह वार सवेरे भाई घर नै रहना अर फलाणा। इब ठोकर लाग ली मेरै, इब मन्नै बेरा पाट गया कौन किसा कौन नहीं। के बनाओ है? खिचड़ी बनाई थी, या घाल लूं, थमने खानी हो तो थमने दे दूंगी। बाबू दे दे, बाबू खा लेगा। खा ली, दे तो आई। अच्छा। हाँ। अच्छा, एक बात बता। के? माँ किमे सुनी सुनी कोनी रहंदी, ना तो बोलदी, सुनी सुनी। ना बतलांदी। मैं तो कई बार बोलने की कोशिश करूँ हूँ, माँ तै बात करूँगा, जिद आँखां में आंसू ले आओगी। क्या नाम है थे माँ का? कोई दिक्कत हो रही होगी थोड़ी बहुत, थम भी बावळे हो बेरा, माँ कै धोरै जाओ, जाके बात करो, जिद बेरा लगेगा। मेरे गेल्या तो माँ पूरी दोपहरी बात करे जा, अर मन्नै माँ की तो हांसी बंद कोनी होती। तेरे गेल्या तो बतलावै है, पर म्हारे गेल्या तो ना बतलांदी। स्याणी, मन्नै इसा लाग्गै है, देख, मैं तेरे तै पहला भी कह्या करदा, मन्नै गलती करी है, अर इब भी मन्नै वाही बात लाग्गै है। कोई गलती ना करी हो, 4-5 महीने होण हो रहे हैं। अगले नै अपनी याद ना आती तो थम क्यों उसकी याद में दुखी होने लाग रहे हो? अरे एक बात बताओ, उसने चोरी करी थी, ठीक है, अगर वो अपनी गलती रियलाइज करता तो फोन ना करता। और सुनीता, मन्नै ना बेरा था, वा भी इतनी नुगरी लिकड़ेगी, वा तो मेरे धोरै कदे फोन के मैसेज भी ना करे। उसका तो मैंने कदे कुछ ना बिगाड़ा, उससे तो मैं राजी राजी बोल्या करती। ठीक सै, छोड़, उनकी बात ना याद करया कर। मेरे खुद का वो दिमाग में रहे हैं, अर तू ये चीज बताओगी, फिर वो चीज ताजी हो जाए। ताजी के हुआ थी, थम ए ना भूलने की कोशिश करते हो ना। जब वो थमने याद ना करते तो थम क्यों दुख मनाओ हो रोज की रोज? मैं नू कहूँ थी। हाँ। एक काम कर ले, हाँ। बता। इब सारांश का भी स्कूल चालू हो जाएगा, तो आपां भिवानी शिफ्ट हो जावां। भिवानी शिफ्ट हो जावां? घरां माँ बाबू ने कौन संभालेगा फिर? माँ बाबू ने देखो, इबे तो माँ भी जवान पड़ी है, बाबू की भी इसी उम्र कोनी हुई है, और दो रोटी पोणी हो है। स्याणी, एक बात बताऊं तने, बाबू को छल्ले कर रहे हैं, ठीक सै, कद मद के दिक्कत हो जाए, के बेरा पाटेगा? यार, छल्ले कर रहे हैं तो बाबू ने कौन सा खेत में जाके लावणी करनी है, लगा देंगे आपां लेबर। और दूसरी बात यार, छोरा का भी तो भविष्य सोचो ना। ये माँ बाबू ने तो थम कामयाब कर दिया, संदीप पर ध्यान कोन दिया, देखो वो चोर बन गया। हैं, इब आपां अपने बालकां पर ध्यान ना देंगे तो कल नै इसा ना हो कि अपने साथ भी यो हो है। तो माँ तै बात कौन करेगा इस बारे में कि जान की हाँ करवानी है? हाँ करण नै माँ के नाटेगी, और वो भी नू कर लेंगे ना, माँ ने संभाल लिया करांगे हफ्ते माँ के ने। और रही बात माँ तै बात करने की, मैं अपना आप कर लूंगी। देख थमने टेंशन लेने की जरूरत कोनी। मेरा नाम ना लिए, ठीक सै, अपना हिसाब तै बात करके देखिए। ठीक सै, मैं अपने हिसाब तै बात कर लूंगी। ले, ले जाओ खिचड़ी। वो भी कौन रह के राजी हुआ। ठीक सै, इन ना भर दी, ये बूढ़ी ने तो मैं आप मना लूंगी। माँ, पुदीने का लाग रहे हूँ, यो खराब हो जाएगा माँ, वो भी पन्नी में तै काढ़ लिया तुमने। 2-4 दिन चलाना तो फ्रिज में पन्नी में पैक करके धरना पड़ेगा ना। ये गले गले पत्ते हैं, ये काट दूंगी, सुथरा है, यो बोच के धर दूंगी उल्टा। माँ, पुदीना की खराब जड़ तो तुम काट दोगे, पर जो थारा घर की जड़ खराब हो रही थी वो, और वो म्हारी वजह तै लिकड़ी है इस घर तै बाहर, और फिर भी थम उन्हें ना भूल पाते, ऐसा क्यों हो रहा है? बेटी, वो मेरा छोटा बेटा था, लाडला था सारे भाण भाइयां में। अर जो घणी प्यारी चीज हो ना, वा दूर हो जा, वो तो बेटा चाहे किमे भी हो, दुख होया ही करे। माँ, वो बेटा घर तै गया तो तुमने प्यारा लगा है, लाडला लगा है, पर वो बेटा जब कदे घर में रहा तो उसकी कदर क्यों कोनी करी? क्यों उसको अच्छे संस्कार कोनी दिए? क्यों उसको चोरी करनी सिखाई? मेरा मन न्यू कहे कि वो चोर कोनी। हाँ। बस मेरी नजर में गलती होगी। आज की दुनिया में इसी है जिसमें मन की ना चाल्या करे, सबूत चाल्या करे, समझी? अर या बात झूठ कोनी कि आज के टाइम में भाई भाई की तरक्की देख के खुश कोनी, हकीकत है। और उसका एग्जाम्पल तुमने घर ना देख लिया होगा, के करे थारा बेटा न म्हारे गेल्या। मैं मानू हूँ, छोटी मोटी गलती कर सके है, पर इतना गलत भी कोनी वो जितना थम बताण लाग रहे हो। इसका मतलब तो 14 लाख की चोरी छोटी मोटी है माँ, बड़ी गलती कोना? बेटी, जो उसने करया, उसने उसकी सजा मिल गई। इब के कहना चाहो, बार बार गाण तै दुख ए होगा। ठीक सै माँ, थम कहो तो ये सारी बात छोड़ के मैं नु कहूँ हूँ, थारा बेटा और मैं नु सोचां भिवानी शिफ्ट हो जावां। के बात करण लाग रही बेटी? अर थम उरे ही रहो। हम किसका सहारा रवांगे? देख माँ, सहारा की बात तो या है कि बुढ़ापे में धणी भी एक दूसरा का सहारा होया करे, बहू बेटा का थोड़ी ना सारा उनका जीवन कटा करे। और दूसरी बात माँ, एक तो देख माच्छर देखे कुकर उड़न लाग रहे, माच्छर माखी, तो गंदगी बहुत हो रहा है। और दूसरी बात, अर मैं न्यू चाहूँ माँ, मेरा छोरा ब्याणी रह के बढ़िया स्कूल में पढ़े, बढ़िया परवरिश मिले उसने, उसका भविष्य अच्छा बने, ना कि थारा छोटा बेटा ढाल चोर बने। बेटी, के बोलण लाग रही है? थोड़ी सी जबान ने काबू में भी राख। कोई माँ के पेट ते चोर पैदा ना हुंदा। काबू में राखण की बात या माँ, देखो, मैं तो थमने सीधी सीधी या बात बताण आई थी कि मन्ने अर थारा बेटा ने फैसला कर लिया है, जब तक उत जाके ने हम बढ़िया तरिया सेटल नहीं हो जाते नी, इतने थम उरे रहो, बाद में हम थमने ले जावांगे उरे ते। और इतना हमारा हफ्ते आ जाया करांगे 2 दिन खातर, 5 दिन तो थम ढंग से रह सको धणी बीर। बेटी, थम लेण आओगे, इतना हम के बैठे रहांगे उरे? के बेरा, कै दिन की जिंदगी है, अर आदमी औलाद न्यूए पाले है। किसी बात करे माँ, तू हट्टी कट्टी पड़ी है, के बिगड़ रहा है तेरा? बाबू की तो ले चल मैं मान लूँ, छल्ले घल रहे हैं बेचारा का, पर छल्ले घल घाली बाबू भी किते कोन्या हाले। एक बात बता, सब अपनी औलाद खातर मरे नै, तू भी न्यू सोचदी होगी अक तेरा बेटा का भविष्य बन जा अर फेर तन्ने आराम के राज हो जा। मन्ने भी कदे बेटे न्यूए पाले थे कि मेरे तो दो बहू आ जाएंगी, मैं बैठी राज करूंगी, बहू मेरा सेवा करेंगी, घर का काम करेगी, बानी लावेंगी। माँ, कै साल हो गए ब्याह ने? छोरा भी 3.5 साल का हो रहा है। सेवा थारी मैं करण लाग रही हूँ, इब दूसरी ने ना करी तो उसमें मेरी क्या गलती? वा भी आपका लोग की ढाल चोर लिकड़ी। अरे माँ, इतने साल सेवा कर दिन वो घणी है, मैं भी तो अपना सोचूंगी ना, अक मन्ने आगे चाल के के करना लाइफ में। इब सारी उम्र बूढ़े के पां थोड़ी ना दाबे जाऊंगी मैं। बेटी, माँ बाप तो तीरथ हो है, और उन्हें छोड़ के कित जागी? मन्ने इसे तीरथ करण की जरूरत कोनी माँ, ठीक है, मैं तो जाऊंगी। मैं थारी राय लेण कोनी आई थी, मैं थारे तै बताण खातर आई थी कि माँ हम जावांगे। अर बाबू ने समझा दियो या बात, कदे हम जावां अर चालदे टोकर आनाकानी करे, बिना बात मेरा मुंह तै कोई सी बात लिकड़ जाएगी जिसतै बाबू के छल्ले खिंडे खिंडे हालेंगे। ए बेटी, तेरे बाबू आगे जिक्र ना करी। थम खुदे बता दियो ना, मैं तो क्या बताऊं थी, ना मैं बताऊं ना थारा बेटा। अर ये पुदीने पादीने हम चले जावां ना, पाछे साफ कर लियो, फिलहाल म्हारे जाण की तैयारी कर दो। घर तै माणस भी जा, तैयारी भी मैं ही करूं, बेटा कोन जांदा, मेरा कालजा लिकड़ के जा। माँ के जिगर का टुकड़ा होया करे बेटा बेटी, अर वो ही माँ तै दूर हो जा, उस माँ बाप का के जीना है? इसतै अच्छा पहले राम ठा ले तो बढ़िया रहो। कितनी देर होगी आंदी नहीं, और फिर न्यू कहेगी चिल्लाओ है। के हो गया? इतने रुक्के कौन मारया करा? डांगरां आला में थी? डांगरां आला में थी ना, न्यू बता तेरला भाई कद जागा? मतलब? मतलब के होता, कै महीने हो गए ना, नहीं जाओ कोनी के? ये किसी बात करण लाग रहे हो थम? शुरू में बुलाए जब कह दी थी मन्ने थारे तै, 2-4 दिन खातर कोनी आवे, काम करेगा अगला उरे। हाँ, तो काम करेगा, तन्ने तो न्यू भी ना कही थी कि 9-9 महीने पड़या रहेगा। इब इन जाना कोनी, कितना टाइम हो गया। तो फिर थारे तै किमे कह थोड़ी है बेचारा। यो किमे ना कहंदा, गाम के लोग तो सेध मन्ने बाहर लिकड़ दे। सारे ताने मारे है, बोले घर ना साला पड़या न्यू फलाना ढिमकाना, किस किस की सुनूं मैं? सुनो क्या नहीं, किमे गलत थोड़ी है। और घर में रहे तो हम खावां, वो खावे है। गाम के देखे जावे खाण ने। बात बता, उड़े माँ बाबू इसके बूढ़े हो रहे, उनकी सेवा करने कोन जाए हो? फिर भाई है उड़े तो दूसरा, न्यू तो है कोन, माँ बाबू दुखी हो रहे हैं। तू मन्ने साची साची बात बता दे, के बात है? इसा कमाणिया यो भी कोन्या जो उरे पड़या रह कमा लेगा। इसा कमाणा हुंदा अपने माँ बाप को खूब कमा सके था। किसी बात करो, कमा के रहा कोन्या, और फिर आज तक कोई उलाहना लेके आया है? थम ये उल्टी बात ना करो, किसने वाड़ी है थारे दिमाग में ये बात? बात मेरे किसे ना वाड़ी, मेरा आगे कई बात आ ली, तू मन्ने बता दे। के तो तू मन्ने पागल बनाओ है, के इसने भी ना बता रखी तेरे तै सच्चाई बात के है। के बात आ ली, के बात आ गई आपका आगे? बात न्यू के तो इन्हें घर तै काढ दे, सीधी बात या है। थम पागल तो नहीं हो रहे हो? के कहूंगी मैं उससे? के तेरे ना की जले, मैं कह दूंगा। ना, तम मेरे तै बता दो जो किमे बात आई हो तो थारे आगे, के बात आ गई? बात तो तू बता दे मन्ने के है। कुछ कोनी, बस इसकी मजबूरी है, इसने रह लेने दो ना थम। क्यों? मजबूरी भी होगी, के मजबूरी है इसी? एक भाई बात है, कदे बिना थम और चिंगर जाओगे मैं। और इसका मतलब तो मैं कर का रहा जब तने इतना डर है तो? हौली तो बोल लो। क्यों बोल लूं, मेरा घर है। हाय कुकर कड़िया में लिकड़न हो रहे हैं, डट जाओ थोड़ा, शांति तै बोल लो। उरे है वो, गया ना है बे। हाँ तो उरे है तो मेरा घर है, मैं तो बोलूंगा। मन्ने बेरा था, जच गई थी या बात तो मेरे। एक ना एक दिन यो काम जरूर करोगे थम। तो एक ना एक दिन तो होना ही था, न्यू बता दे तू। मेरी बात सुनो ध्यान तै। उड़े भाई ने घर ने रुपये धर रखे थे, कै लाख थे मन्ने तो ना बेरा, साची बोल रहे हैं झूठ बोल रहे हैं। और एकदम तो बाबू बीमार हो गया था, वो बाबू ने डॉक्टर के दिखा के लाया, छल्ले घले हैं बाबू का, अटैक की दिक्कत आ गई थी, तो 9-10 लाख रुपये बाबू का भी लागे हैं। भाई न्यू कहे उनमें तो 14 लाख रुपये गायब हैं, और यो नू कहे मन्ने 1 रुपया भी ना लिया, और उनने झूठा इल्जाम लगा के घर तै काढ दिया। 3-4 दिन तक घर तै बाहर ही था यो, ज्यांतै मन्ने उरा बुला लिया, जबकि गलती कोई कोन्या इसकी। इब एक बात बताओ, 9 महीने तै उरा रहण लाग रहा है, कदे आज तक सुई का भी उजाड़ होया है? अरे हो गया तो और ना, एक बात बता, तै तो उरे 9 महीने का होया, अर जिस घर में यो पैदा होया, इसके भाई ने इसका सब किमे करया, उड़े ही ना चोरी कर ली। ठीक सै, मन्ने या बात थारे तै नू बताई, समझोगे थाम इस बात ने? तो पहले क्यों झूठ बोली तने? जब तू नू कह दी मेरा भाई इतना कमाऊ है, उन्हें काम करने बुला लो, और सीधी बात है, चोर ने मैं घर ना राखूं कोनी। घर ना कोन राखूं मतलब? कोनी राखूं। ये बेहूदी बात ना करो, घर के तो उरे ना बड़न देते इसने, और जा कित गया यो, इब तो काम भी उरा जच गया इसका बढ़िया, भाभी का भी सिलाई का काम बढ़िया चल रहा है। मैं थारा हाथ जोड़ूं, पूरा इस बात ने दाब दो बस। हाथ जोड़ चाहे पां पकड़, मैं रहण कोनी दूं, सीधी बात सै। थम ना करो ये उल्टी बात, मैं नू कहूँ हूँ। उल्टी बात, बात तो सही मन्ने करी, इतने महीने तै राख रहा था, किमे चोरी हो जांदा, कौन जिम्मेदारी लेंदा उसकी? अच्छा ठीक सै, या तो मन्ने बता दी थारे तै, ना तो चाहे 2 साल रह लो, चाहे 4 साल, होया के किमे नुकसान? इसा ए चोर और तो 9 महीने में भी उजाड़ कर दे। के बेरा नीचे नीचे उजाड़ कर रहे और बेरा ना पाटता हो, तू गैल मिल रही हो इसके। तन्ने बड़ी मेर आई इसकी, तन्ने उस भाई के बारे में ना देखा जिसके इतने लाख रुपये चुर गए। उसकी शक्ल ने देख के कोई ना कह सकता कि उसके रुपये लिकड़े हैं। शक्ल ने देख के तो इसकी ने भी कोई ना कह सकता कि इन्हें चोरी कर रखी। तो यो कोनी चोर? तन्ने बेरा कि कोनी चोर है। ठीक सै, पर यो इस घर तै कोन्या जा। यो जागा और 2 घंटे देऊं मैं तेरे तै, पर नो ले रही। क्या होगा 2 घंटे? ना आया अर यो मन्ने घर ना पाया ना, तो तू गैल जागी इसके। तुम पागल हो गए के? हो गया मैं पागल। फंड है कोई, चोरां राखूंगा मैं। के करूं मैं? किस तरह कह दूं भाई तै घर तै चला जा? मन्ने बतानी ही नहीं चाहिए थी या बात, पर मैं नू सोची समझेंगे मेरी बात ने, इनने तो दुगना बखेड़ा कर दिया। कर लिया हाथ साफ? इस घर ने भी साफ कर देगा, नुए हाथ साफ करेगा तो। के कहण लाग रहे जीजा, इसी के बात होगी? तो और कुकर बोलूं, उड़े तो उनका साफ करे है तू सब किमे, अर इब आड़े आ गया बेबे के। अरे शर्म कर ले। साहब, मन्ने बेरा तमने के सुनी है के नहीं, अर बेबे की इसमें कोई गलती कोनी। हम ये लिकड़ जावांगे इस घर तै। हाँ, तो लिकड़ जाओ, एहसान करोगे मेरे पे? बस 2-3 दिन का टाइम दे दो बस, फिर हम चले जावांगे। 2-3 दिन? 2-3 घंटे ना दूं, सांझ तै पहले गायब हो लियो तो दोनों, बता दी है। मैं जोड़ूं हाथ आप आगे, बस सिर्फ 2 दिन का मोहलत दे दो, हम 2 दिन बाद में हम खुद लिकड़ जावांगे। थारे तै कहूँ है के मैं, थमने शर्म आनी चाहिए। जब ताई उनका भी नाश करवा दिया, इसका भी। भाई देख, इसे काम ना करवावे तो मेरी भी बेइज्जती और तेरी भी, मन्ने धक्के मारने पड़े। ना जीजा, इसी कोई बात कोनी। बस मैं नू कहूँ था जी, इतना टाइम दे दो और हम किते और टाइम दे दूंगा, तेरी बेबे भी गैल जाएगी फिर तेरे, और सांझ ने लिकड़ोगे तो दोनों आन लिकड़ना ना, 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 म्हारे चक्कर में क्यों अपना घर खराब करना करे? और इसमें बेबे की कोई गलती कोनी, तो फिर तो चले जाओ ना, उसकी गलती मान लूंगा मैं कोनी, सांझ तै पहले चले जाओ उड़े तै। कोई बात कोनी जीजा। ठीक सै जीजा। घर तै चले जाओ। चले जावांगे। बस म्हारी वजह तै मेरी ननद ने दुखी ना। हाँ। वा भी तो तेरी जिठानी थी, उड़े सोच लेंदी तू या बात तो आज यो दिन ए ना आंदा। अरे शर्म आनी चाहिए संदीप तने, तने कदे पहले कमाया कोनी, और जब मजबूरी पड़ी तो सीधी भाई के घर ने चोरी कर ली रे। साहब, थम तो किमे नू ना कहो। मैं के ना कहूँ, गाम कहण लाग रहा, तू खुद बता दे ना। इतने दिन चाहे बेशक गाम कहंदे हो, चाहे रिश्तेदार कहंदे हो, चोरी करी है या ना करी, या तो भगवान जाणे है, अर के हम जाणां। भगवान के जाणे, संदका संदकी दिखण लाग रही, जद अड़े पड़े हो। ठीक सै जीजा। भाई बात इसी, सांझ तै पहले मेरा घर खाली कर दियो। छोरे ने या के सोची है, वो भी घर छोड़ के चल्या गया दीपक भी। के बतावां स्याणा, के कोई किसे का बस का सै, अपना मन की करे। गया, मैं तो कही थी बहू तै भतेरी, अक बेटी हम किसका सहारा रहवांगे? न्यू थम आपस में अपना सहारा बणो, बूढ़ा बूढ़ी दोनों जने इकट्ठे रहो। बण लियो। अरे बड्डा था, उन्ने सोचनी चाहिए, समझदार सै, अक तू के करण लाग रहा सै। एक तो वो काढ दिया घर तै, अर यो आप और लिकड़ के चल्या गया। बड्डा है जिब ए अपनी चलाई उसने, जे छोटा हुंदा तो धमका के न्यू कह देंदे, कित्ते कोन जाणा आड़े रे। स्याणी, एक बेटे का दुख तो मिट्या ए कोन था, अर दूसरा चल्या गया। मन्ने तो इसा लागे सै, भगवान ठा ले तो ठीक रहे। के बस की बात सै, सही कहे है। थम तो अपना छाती में लिए बैठे हो दुख। क्या होगी? बेरा ना, जी सा घबराओ। न्यू क्यों है? इसा क्यों घबराओ है? फिर दर्द हो गया दिखे। डॉक्टर कै कौन लेके जाएगा? खोल दे नै, क्यूकर खुलेगा? खुल तो गया। किसका फोन बाजै है? तो ही नाला है, नहाण चले गए। माँ का फोन। हेलो। हेलो, दीपक बेटा। मैं बोलूँ हूँ माँ। आरजू। हाँ। ए दीपक कड़ै, मेरी बात करवा दे न बेटी, तेरे बाबू की आसंग कोनी, छाती में दर्द हो गया। एक बात बताओ, छाती में दर्द हो गया, थोड़े थोड़े दर्द खातर भी हम आवां के घर नै, नू बताओ ना। बेटी बेहोश हो गया, तू तावली बात करा दे ना एक बार। तो माँ वो इतनी दूर तो थोड़ी ना आवेगा, ब्याणी रहवां, हम आण में कम से कम आधा घंटा, पौन घंटा लाग जाएगा हमने घर नै। आड़े पड़ोस में कोई कोनी बेटी, एक बार मेरी दीपक तै बात करवा दे। वे तो नहाण जा रहे माँ, और दूसरी बात वे नू कह के गए हैं, जे घर तै भी किसे का फोन आवे ना तो मेरे तै बात ना करवाइए, ठीक सै? और खासकर माँ की और बाबू की, क्योंकि थम दोनों ने म्हारी जिंदगी नरक बना दी। अरे बहू बेटे सेवा करया करें, पर थम दोनों। बेटी, बेटी, एक बार बात करवा दे तेरे बाबू को ना। आज के बाद इस नंबर पर फोन ना करिए माँ, ना मैं तन्नै ब्लॉक कर दिया ना देर नहीं लगाऊंगी, ठीक सै? और ये बात है ना, गलती तै भी तेरा बेटा तै कद्दे भी ना बता दिए फोन करके ना। शर्म ना आवै डैणती नै, बीमार हो गया, बेहोश हो गया, मर भी जा ना तो भी म्हारे तै ना बताइयो फोन करके ना। खराब माटी कर राखी लोग लुगाइयां नै म्हारी। इब काम धंधा छोड़ के ना उसकै धोरै जाओ, सारा रुपया न तो आप चूंग गए। काट दिया फोन। इब के करूं? संदीप धोरै मिलाऊं। के बेरा बेटा मेरा उठा ले तो। नू ना करे। हेलो। ठीक सै जीजी, ध्यान राखियो अपना, अर माड़ा मन ना करो, थमने म्हारे खातर बहुत कुछ कर राख्या है। भाभी, अपनी मर्जी तै भेजूं तो माड़ा मन कोनी करूं। देख किसे हालात हो गए। कोई बात कोनी, तो थारा भाई नौकरी लाग गया, बेशक चाहे 10-15 हजार की लाग गया हो, फिर भी नुहाई गुजारा हो जाएगा। और उड़ै कोई ले लेंगे छोटा मोटा किराया न घर। संदीप भाई, मन्नै माफ कर दिए तू। जीजी, किसी माड़ी बात कोन दे पाई। बावली हो रही के बेबे, मैं माफ कर दूं तन्नै, इतना बड़ा ना होया हूँ। अर माफ तो हमने कर दे तू, म्हारी वजह तै जीजे नै तेरे तै के के कही सै। अर तन्नै तो बहुत साथ दिया म्हारा, इतना तो जो बस के कहूँ। जब मन्नै तेरा साथ दिया ना, तो अपनी भाण की बात जरूर मानेगा। देख, पीछे तेरे जो भी यार दोस्त है ना, किसे तै कांटेक्ट नहीं करेगा। और अपना काम नू का नू राखिए, काम ना छोड़िए भाई। चिंता ना कर। धोरै कोई मकान देख लियो। भाभी, ध्यान रखिए भाई का। माँ का फोन। माँ का फोन। हेलो। हेलो संदीप बेटा। हाँ माँ। बेटा, तेरे बाबू की आसंग कोनी, बेहोश हो गया। बाबू बेहोश हो, के होया? छाती में दर्द फेर हो गया, कोई भी कोनी घरां। वो तो दीपक अर कड़ै है, भाभी अर कड़ै, बुला ले ना साइड तणी। वे तो गए, घर छोड़ गया, मैं एकले, अर कोई भी कोनी बेटा। फोन काट दे उनको। भाई, आ गए बस, चाल पड़े। तू तावला आ ना बेटा। आ गए। मैं भी चलूंगी भाभी। आ जाओ। चल ठीक है, आ जाओ फिर, तावले चलो। आ जाओ जीजी, आ जाओ तावले से। चोखा बेटा, टेम सर आगे, तेरे बाबू संभाल लिया ना, के बेरा के था के होंदा। माँ, फिर तन वे कड़ै जा रहे हैं यार, फोन तो कर लेंदी उन तक कम से कम है। भाई। संभालां क्यों कोन्या? थम के पराए थोड़ी ना हो, हमें ना संभालांगे तो कौन संभालेगा? ठीक कहण लाग रही है वा। दीपक धोरै फोन करया था बेटा, आरजू नै टाया, our new बोली आगे फोन ना करिए उरे। ना करियो। आगे फोन ना करियो। के बात माँ, ये तो लाडले बेटा बहू थे थारे, के हो गया? बेटा, बस भी कर, इब और कितनी शर्मिंदा करेगा अपनी माँ? माँ। मैं जांदी जांदी तेरे तै उस दिन कह के गई थी ना कि माँ एक दिन पछतावेगी तू। और देख, आज वो दिन आ गया शायद। तन्ने भी मेरे तै नू कही थी, हाँ बेटी, जिसने जो करा है ना, सब भरेगा वो। इसने तो किमे ना भरया माँ, सुथरा काम भी चाल गया। इब तो बेरा लाग गया होगा, गलत कौन था और सही कौन था। हाँ बेटी, मैं मानू हूँ कि मेरा विश्वास टूट गया था, पर मैं करूँ भी के, आज तक न्यू ना बेरा लाग गया कि वो रुपये गए कड़ै, किसका नाम लेऊँ मैं? आज तक यही सुनी है, माँ बाप पर कदे गलती ना होया करे, और खासकर अपनी औलाद ने लेके तो उसकी कोई गलती कोना माँ, वो तो अपनी लुगाई के बल चाले है। और भाई तो भाई का दुश्मन होया ही करे, पर माँ थम तो माँ बाप थे, थमने भरोसा करना चाहिए था इसका। हाँ, गलोरी के। इसने एक बार भी न्यू ना कहा। माँ की अर बाबू की कोई गलती कोनी, हमें कोनी बोले उस टाइम, क्योंकि इल्जाम इतने बड़े लगा रहे थे। अरे बाबू, उस दिन की बात आज सुन ले, जो या घर तै आपकी टूम ले रही थी ना, हमने हाथों हाथ वे टूम बेच के फिर इलाज करवाया था। अच्छा बेटा, फिर ये बात तन्ने बताई कोनी पहले? बाबू, उस टाइम वो बोलण दे था किसे ने? उसकी बहू अर वो दोनों मारण ने खाण ने हो रहे थे। उस टाइम तो किसी ने बोलने ना दिया, बताने की तो बतेरी कोशिश करी माँ। रे बेटा, या बात जिद बता दिया ने, तो यो दिन कोनी देखणा पड़ा, या मुसीबत कोनी आवा, तन्ने घर कोनी छोड़ना पड़ा। ना बाबू, ठीक है, इसने ना बताई उस दिन, ना तो थारे आगे असलियत ना आवे। अर एक बात और बाबू, वा सच्चाई है कि मन्ने अपना राखी थी वे बात कि थम 24 घंटे नाकारा, निकम्मा, आवारा कही जांदे, पर बाबू, तेरा बेटा कदे बाहर ने गलत कोनी होया, कदे नशे पते करके घर ने ना आया। पर कोए ना, कमाणिया अच्छा लाग्या करे अर ना कमाणिया भूंडा। बेटा, किसी बात करे से? देख, माँ बाप तो है ना, बालक ने धमका भी दिया करे, कह भी दिया करे, उस बात का बुरा थोड़ी मान्या करे बालक कोई। बाबू। बुरा ना मान रहे हम, बस बात तो या थी, हमने म्हारे पे इतना ही भरोसा था कि हाँ बाबू। बेटा, ये तो सारी बात बुरा मानने वाली, मेरे तो थमने कही जो कही ठीक से, बस थमने इस पे विश्वास करना था, जो या आपका घर छोड़ के आ रही थी मेरी खातर, जो ना कमानिया था उसकी खातर आ रही थी या। बेटा, नू ला ले, हैं, अंधेरे में गलती होगी, म्हारे पा बहुत बड़ी भूल होगी। बेटा, हमने माफ कर दे, हमने इस बात का बेरा कोन था। बाबू, ये तो थम शर्मिंदा करण लाग रहे हो। हम कौन हाँ माफी देने वाले? बेटी। थम तो बड़े हो, और बड़े तो सुना भी दिया करें बेटा बेटी का। जो गलती करेगा, वो माफी भी मांगेगा। बिल्कुल। हमने ये ना विश्वास करने वाली गलती करी है, तो पागल हो रही है माँ, इतने बड़े हो गए क्या हम? के तू हाथ जोड़ेगी और हम तन्ने माफ करांगे? माँ है तू म्हारी, हम गलती करां, तू माफ कर, और माफ माफ नहीं, चाहे मार दे तो भी दिक्कत कोनी। ना बेटा, मन्ने कदे बचपन में ना मारे, तो इब के मारूं? अर माँ। बस एक एहसान कर दे अपनी माँ पे, हमने छोड़ के ना जाइए भाई। हाँ। पागल हो रही के माँ, ये तो उनकी वजह ते ये भी हमने वो घर और मिल गया, माँ बाप और मिल गए, सेवा पानी करांगे। हाँ। ये और भाग्य प्राप्त हो गया हमने तो। अरे माँ, हमने माफ कर दे तू। बेटा, गलती तो किमे कह भी दिया ना, तो बुरा ना मानिए। किसी बात करे बाबू, पहले कदे बुरा कोनी मान्या।